लेकिन गाड़ी के नाम के का धरो गाड़ी है तो भाभी की बहन के नाम बता दी तो। अच्छा तो के करा करिया के सोनी पुष्पा लक्ष्मी ना बहन के थोड़ी अच्छा ठीक है आओ भैया कि रहर के तीन पाता कि रहर के तीन पाता तीनों का चनार रे रिंकी बताइए जा आहई सोनिया के सब बहिनिया अरे सोनिया के सब बहिनिया सब के सब खेला सोनिया के सब बहिनिया सब के सब खेला लहर के तीन पाता तीनों का चनार जी अब लक्ष्मी के सब बहिनिया अरे लक्ष्मी के सब बहिनिया सब के सब छिनार जी लक्ष्मी के सब बहिनिया सब के सब छिनार जी लक्ष्मी के सब बहिनिया अरे गोहिया लइकन वैसा एगो पका खेलार जी एगो हिया लइकन वैसा एगो पका खेलार जी आ एगो हमारा भैया के अरे एगो हमारा भैया के देबे पतैया के बाद हथवा के बेग लेके घूमेली पुष्पा चिनरो हथवा के बेग लेके घूमेली हथवा के बेग लेके घूमेली पुष्पा चिनरो अब के काला महलिया डेरा डाली आय सिया राम के भजो अपना महलिया में से निकले ले बलवंत भैया अपना महलिया में से निकले ले अपना भैया अब भैया का कहता रे कि अब हमारे महलिया डेरा डालो आय सिया राम के भजो चाहत नहीं खुद गावे कि नींबू पर चढ़ल करैली जी हम वही नहीं ना ना तो जौन देखिए जी भैया हाँ हाँ ठीक ठीक
नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। देखी कोई विवाद ना होके चाहिए, ठीक बा। हम जो ना हमरा डिमांड होता हम तब रउआ सबके बात सुन के गावत तनी कि नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। अका कहनी लक्ष्मी आहाई लक्ष्मी निया बैल छिना रे कर भाई का। आई लक्ष्मी निया बैल छिना रे कर भाई का। नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। आहाई पुष्पा बैल खेला रे कर भाई का करी। आई पुष्पा बैल छिना रे कर भाई का करी। आई पुष्पा बैल छिना रे कर भाई का करी। कर भाई का करी। नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। नींबू पर चढ़ल करैली तो मर जाए का करी। हाँ। और का नाम बताओनिया? सुशीला। आहाई सुशीला भइली छिना रे कर भाई का करी। आई सुशीला भइली खेला रे कर भाई का करी। आई सुशीला भइली छिना रे कर भाई का। आई सुशीला भइली खेला रे कर भाई का करी। अब हो गई भैया। गणेश के बोली गणेश के कितनी सुन ला। कितनी सुन ला गणेश भेड़ुआ तब जाई। तनी सुन ला गणेश भेड़ुआ तब जाई। तनी सुन ला तू गनबा कितनी सुन ला उत्तम भेड़ुआ तब जाई। तनी सुन ला उत्तम भेड़ुआ तब जाई। तनी सुन ला ताहर बहिनी छिनार घुमस पटना बाजार रखस सगरे।
जेकर नाम आइल रहे, उत्तम आइल रहे, गणेश आइल रहे और एगो मोनू तइहे लोग कहती है कि तहरा बहिनी के 16 पतार लिखल बा तनी तकला देवलिया पक्का लिखल बा तनी तकला देवलिया पक्का लिखल बा तनी तकला। तहरा बहिनी के अतबार लगेला हो सोमार लगेला मगर बुध लगेला पिया भैया के सब काम चालू रहेला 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 भैया। 6-7 बार राह चलीला तो भैया गा देनी, लेकिन ठीक बा लास्ट गा देता नहीं गावे और या करना होई